हैलो डियर स्टूडेंट्स असलम सिंध स्कूल एजुकेशन स्कॉलरशिप प्रोग्राम गवर्नमेंट ऑफ सिंध सिंध एजुकेशन फाउंडेशन जे तरफ़ां आहे जेका अठे क्लास जे शागिर्दनि लाइ स्कॉलरशिप आहे एन जे वी हायर सैकेंड्री स्कूल कराची में उन्हनि जो फॉर्म तव्हां कीअं फिल कंदा त उनजी सॼी डिटेल हिन वीडियोस में असां ॿुधायूं था सभ खां पहिरां ई त तव्हांखे मथे मथे ॾिनो पियो फॉर्म नंबर इहो तव्हांखे न ॾियणो आहे इहो ऑफिस वारा ॾींदा ऐं एन जे वी जी आर नंबर इहो बि स्कूल जेको आहे उहो ई पासे पासे में पियो अटैच रिसेंट पासपोर्ट साइज़ फ़ोटोग्राफ तव्हांखे हिते हिकिड़ो फ़ोटू लॻाइणो आहे जेको ब्लू बेकग्राउंड जे। जो हुजे ब्लू जो हुजे या वाइट जो जेका बि हुजे उहा तव्हांखे फ़ोटो लॻाइणो आहे हिकिड़ो उन खां पोइ स्टूडेंट्स नेम एस पर नादरा बेफार्म जेको तव्हांजे बेफार्म में जेको नालो आहे उहो तव्हांखे स्पेल हिते लिखिणी नेम ठीकु आहे उन खां बाद में जेंडर मेल आयो अगरि छो चो, छोकिरो आहे त मेल में टिक करिणो आहे ऐं जेकर छोकिरी फीमेल में टिक करणी आहे उनखां पोइ स्टूडेंट बेफारम स्टूडेंट जो बेफारम जेको तव्हांजो बेफारम ठहियलु आहे उन में जेको नंबर ॾिनल आहे उहो नंबर तव्हांखे दर्जु करिणो आहे इन डेट ऑफ बर्थ डेट ऑफ बर्थ में पहिरीं ॿिनि खाननि में तव्हांखे डे ॿार जी पैदाश जारी तारीख़ थी डे में लिखिणी आहे मंथ्स इन वर्ड कहिड़े महीने में इहो लफ़्ज़नि में लिखिणो आहे

उहो तव्हांखे दर्जु करिणो आहे ऐं फादर्स ऑक्युपेशन फादर कहिड़ो कमु करे थो जेसि की फार्मर आहे डॉक्टर आहे इंजीनियर आहे प्रोफेसर आहे टीचर आहे जेको आहे उहो तव्हांखे फादर्स ऑक्युपेशन जे खाने में लिखिणो आहे हेठि न आहे डिस्ट्रिक्ट ऑफ डोमिसाइल फादर तव्हां तव्हांजे बाबा कहिड़े ज़िले जो डोमिसाइल रखंदड़ आहे उहो ज़िलो हिते रखिणो आहे फैमिली इनकम तव्हांजे घर जो टोटल इनकम केतिरो अचे थो यानी आमदनी कमाई केतिरी अचे थी उहा लिखिणी आहे जीअं 20,000, हज़ार 60,000 हज़ार सठि हज़ार जेका बि अन इनकम अचे थी तव्हांखे इनकम वारे खाने में लिखिणो आहे उनखां बाद में कॉन्टेक्ट नंबर कॉन्टेक्ट नंबर ॿ ॾियणा आहिनि जेको तव्हां वटि खुलियल हूंदा कॉन्टेक्ट नंबर हिकु ई कॉन्टेक्ट नंबर ॿ

ਜੋ ਕੋ ਬਾਰ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੀ ਹਾਈਟ ਕਿਤਰੀ ਆਏ ਇਹ ਤਾਂ ਕਿ ਮਾਪਣੀ ਆਏ ਮਾਪਣੀ ਖ ਬਾਅਦ ਮੇ ਲਿਖਣੀ ਆਏ ਫੀਟ ਮੇ ਜੀ 4.5 4 ਫੁੱਟ ਬੰਚ ਐੜੇ ਸੰ ਤਾਂ ਕਿ ਮਾਪੇ ਬਾਅਦ ਜੀ ਲਿਖਣੀ ਆਏ weight ਵਜ਼ਨ ਕਿਤਰਾ ਆਏ 40 ਕਿਲੋ 45 ਕਿਲੋ 47 ਕਿਲੋ 50 ਕਿਲੋ ਜੇ ਕਾ ਆਏ ਵਾ ਲਿਖਣੀ ਆਏ ਉਹਨਾਂ ਖ ਬੰਦ ਐਨੀ ਫਿਜ਼ੀਕਲ ਹੈਲਥ ਇਸ਼ੂ ਬਰੜੇ ਕੀ ਕੋਈ ਵੀ ਫਿਜ਼ੀਕਲ ਇਸ਼ੂ ਨਾ ਆਏ ਜੀ ਡਿਸੇਬਲ ਜਾਂ ਮਾਜ਼ੂਰ ਹੁੰਦਾ ਨ ਬਰੜਾ को अंधो हूंदो या मंडो हूंदो या हली न सघंदो माशाला में न हूंदा तव्हांखे नो करिणो आहे अगरि माज़ूर ॿारु आहे त उहो येस में टिक करे इफ येस प्रोवाइड डिटेल अगरि तव्हां येस में टिक कयो त पोइ डिटेल ॾियो कहिड़ो तव्हां हुनमें नुस्ख़ो आहे अंधो आहे या ॿोड़ो आहे या गुंघो आहे या हली नथो सघे या मंडो आहे या जेको आहे उहा तव्हांखे लिखिणो आहे ठीकु आहे उन बाद में हेठि एंटी टेस्ट सेंटर सिलेक्शन आहे कोई बि तव्हांखे सेंटर सिलेक्ट

ऐं सिग्नेचर फादर गार्डन ऐं तव्हांजे पीउ जी या जेको संभाले थो उन्हनि जी सही करे अगरि तव्हांजो पीउ या संभालींदड़ पढ़ियल लिखियल न आहे त हुन जो उन्हनि जो साॼो या खाॿो अंगूठो हिते लॻायो वञे त जीअं उहा हुननि जी हिकिड़ी सही थी वञे थी हेठि न लाइ स्कूल इंफॉर्मेशन टू बी अटैच एंड साइंड बाए स्कूल हैड मास्टर हेडमिस्ट्रेस हा हेठि ई स्कूल जी इंफॉर्मेशन इहो तव्हांखे तव्हांजे स्कूल जे हेड मास्टर या हेड मास्टरियाणी खां फिल कराइणी आहे स्कूल नेम तव्हां स्कूल जो नालो हेड मास्टर या फॉर्म पढ़ी करे ऐं स्कूल कैटेगरी लिखंदी गवर्नमेंट जी आहे या सिंध एजुकेशन फाउंडेशन जूं स्कूल्स आहिनि सेफ जा स्कूल उहे आहिनि जेको ऑपरेटर्स हलाइनि था पिया उहो बि सेमी गवर्नमेंट में आहिनि उहो बि ॿारनि में अप्लाए करे सघनि था सेम एस कोट स्कूल जो सेम एस कोर्ट हूंदो उहो बि हैडमास्टर एडमिनिस्ट्रेशन फिल कंदो या कंदी हिन खां पोइ स्टडींग इन क्लास ॿार कहिड़ी क्लास में पढ़े पियो ईयर ऑफ एडमिशन इन स्कूल शागिर्द या शागिर्द याणी साल में हिन स्कूल में दाख़िल हुई स्कूल जी आर जेको ॿार दाख़िल आहे त हुननि जनरल रजिस्ट्रेशन नंबर कहिड़ो आहे स्कूल जी आर में उहो हुते लिखिणो आहे उनखां पोइ हेडमास्टर या हेडमास्तराणी ना जो नालो लिखिणो आहे ऐं कॉन्टेक्ट नंबर उन्हनि कॉन्टेक्ट नंबर ॾींदो उहो इहो बि पढ़ंदो त आई आ शोर देट अबाउ अबाउट द कैंडिडेट इज़ करेक्ट एंड ही ऑर शी इज़ इनवॉल्वड एट माई स्कूल ऐं हेडमास्टर या हेडमास्तराणी इहो पढ़ंदो या पढ़ंदी त मथी इंफॉर्मेशन करैक्ट आहे ऐं इहो ॿार में दाख़िल आहे उनखां पोइ तारीख़ लॻाईंदो या लॻाईंदी हैडमास्टर हैडमास्टरी ऐं स्कूल पाटनर पंहिंजो नालो लिखंदो या लिखंदी ऐं पंहिंजी सही कंदी ऐं लाज़मी तव्हां स्कूल मां स्टॉप ठपो लाज़मी लॻाराइजो अगरि तव्हां ठपो न लॻियल हूंदो त तव्हांजो फॉर्म रद्द थी सघे थो इहो ई फॉर्म आहे इहो तव्हांखे फिल करे जे वीडियोस हिकिड़ो मौजूदु डिस्क्रिप्शन आहे उन वीडियोस में फुल मकमलु एड्रेस ऐं मकमलु तारीफ़ ॾिनो पियो स्कॉलरशिप जो

जो पास्ट पेपर मौजूदु आहे असां वटि उन्हनि जी बि असां वीडियोस ठाहियूं पिया उहा बि तव्हांखे पंद्रहं ॾींहंनि अंदरि मिली वेंदो ऐं पेपर हिकु हफ़्ते में अपलोड थी वेंदो त उनजे करे चैनल खे लाज़मी सब्सक्राइब कयो त जीअं हर अपडेट तव्हां ता ताईं पहुची वीडियो सुठो लॻो आहे त लाइक कयो ऐं दोस्तनि ॾे शेयर कयो मिलूं था नेक्स्ट वीडियो में तेसिताईं ॾींदा इजाज़ अलाह हाफ़िज़ थैंक्यू गुड बाए